इंस्पेक्टर 56। सत्तू। काय बे? सत्तू। हाँ। सब सामान ला सकेल। हमर दिन यहाँ पुर गे। का बात करत हस? हाँ, निकलो यहाँ से। हैं? हाँ, निकलो। का हो का गे? अबे इंस्पेक्टर 56 आ गे, जेकर हमन खून करे रहेन। चलो निकलो। ते अपन आँख से देखे हस? अपन आँखी से देखे हँव, मरे नहीं हे। चल देखा। नहीं, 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 मोला नहीं जाना हे। अरे अबे चल। मैं नहीं जाता, मोला मरना नहीं हे। अरे चल देखाबे मोला। अबे हमन खून करे हन, खून। अरे अब काहे के खून? अबे खून करे हन। चल बे, चल, चल, चल। नहीं, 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 मोला नहीं जाना हे। अरे एखर से कैसे पूछों? अरे इंस्पेक्टर साहब, आप ला ये तो बताएच ला पड़ही कि ये गांव म कैसे आए हव, काबर आए हव। सब भगवान के मर्जी हे। हाँ? मोर नाव इंस्पेक्टर 56। का लेखा? 56? हाँ? दू लफाड़ू पकड़ना हे। अरे बाप रे, साहब, कहूँ ये गजनी तो नहीं हो गे? गजनी हो गे? हैं? अबे, ये तो गजनी हो गे रे। अरे ददा रे, गजनी हो गे? फिर ये गजनी का हे भाई? अरे, गजनी नहीं देखे हस का? मैं तो सजना अउ सजनी ल जानथों, गजनी ल नहीं जानों। अरे, शॉर्ट टर्म मेमोरी लॉस। हैं? हाँ, आमिर खान के पिक्चर आए रहिसे। ओमा ना, ओकर दिमाग के फ्यूज उड़ जाथे, ओकर याददाश्त भुला जाथे बे। मतलब, भूले के बीमारी? हाँ, चल अंदर चल। मैं नहीं जाओं दादा। अरे चल, काहे नहीं हो? डर लागत हे। अरे चल बोला ना, चल। पहले ते चल। हाँ, ठीक है, चल साहब बन। हाँ। सर। सर। ये कौन है? नया रंगरूट भर्ती होय का? सर, ये अपन याददाश्त भुला गे हे सर, गजनी टाइप के। अच्छा, अच्छा, वो आमिर खान वाला पिक्चर आए रहिसे। जी, जी, जी सर। आप मन बैठो ना सर। नहीं, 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 सब ठीक है, सब ठीक है, सब ठीक है। हमन चलत हन, हमन चला, चलो, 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 चलो। हमन एती ऐसी टहले बर आ रहे हन। अच्छा। ठीक है, ठीक है, ओके। सर। चलो।